पांड्यन को उपरे गीता मेहटा संदेह बड़े नवीन को भूल बाटरे नेउछंती पांड्यान सत कहीदेले बदली जीव राज्य राजनीति। पांड्यन को उपरे संदेह करथिले नवीन को भौणी गीता मेहटा। नवीन को पांड्यान भूल बाटरे नेउथिबा संदेह करथिले गीता। निज बहिरे बड़ खुलासा कले रुबेन बानर्जी। वरिष्ठ सांबादिक रुबेन बानर्जी नवीन पट्टनायक उपरे लिखिथिबा बहिरे करिसंती सांघातिक खुलासा। मृत्यु पूर्व पांड्यान को उपरे संदेह करथिले नवीन पट्टनायक भौणी गीता मेहटा। नवीन को पांड्यान भूल बाटरे नेउथिबा भौणी गीता मेहटांकर होइथिला संदेह। डाक्तरखाना को देखा करबा को जाइथिबा जणे पाख लोक को डाकी दुर्बल स्वर रे एपरि कहिथिले गीता मेहटा। नवीन पट्टनायक उपरे लिखिथिबा बहिर पंचम अध्याय पांड्यान कुहुकर रुबेन बानर्जी लिखिछंती जे कुहा जाय नवीन को बड़ भौणी गीता मेहटा थरे पांड्यान को कथा उठाइथिले। 2023 मसीहा सेप्टेम्बर मासरे तांकर निधन हेबार अव्यवहित पूर्वरु से दुर्बल स्वर रे नवीन को लागि चिंता करथिले। से तांकु अबाटरे नेउनित तांकु डाक्तरखाना रे देखिबा को जाइथिबा बेले जनकु से खोली कहिथिले बोली लेखिछंती रुबेन। सेबडे पांड्यान दपंती को नहीं बीजेडी रे बढ़ुची विद्रोह। एकजुट होई बड़ प्लान करुछंती बिजु लिगासी परिवार। खबर कागज को साक्षात्कार देई भैरव पांड्यान को ऊपर बर्षिथिबा दलर राज्यसभा सांसद देवाशीष सावंतराय निज घरे मेली बांधी करिसंती शक्ति प्रदर्शन। खाली शक्ति प्रदर्शन करि नाहंती बरं बैठक करि देइछंती युद्ध देही डाकरा। खोलाखोली सामना को आसी नथिले भी बहु बिजु लिगासी नेतांको पुओ मानंकु धरी गुप्त बैठक करिसंती देवाशीष। बाहर को सौजन्यमूलक बैठक और भोजीभात खुआ जाउथिबा एही मेली पछरे पांड्यान को मात देबा लागि बड़ स्ट्राटेजी प्रस्तुत होइथिबा खुआ जाइछि। ब्यूरो रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव।